जुगती हमरा दिमाग से नहीं लागैया कि आइ गुरु बाबा के भोजन करा सकबै। आप कौन बुद्धि लगे हो स्वामी? हरिणिया, एक बात कहै छी, अगर बात का मान गेल हो तो बाबा के भोजन जरूर करा देबै। कौन बात स्वामी? चलो चलो, गिरहत के खरहोर में देखलिए गाय खा रहल है हरिणिया। चलो चलो, अच्छा अच्छा मांस तलाश लेबै। तलाश लेबै। बाबा के भोजन करा देबै। स्वामी। हाँ हरिणिया। हिंदू धर्म में गाय बैरी होइए, गाय के मांस बैरी होइए स्वामी। हरिणिया, सब बात तू आगा से छेब ले छे हो, जै चलते काम नहीं बने छे। चलो चलो, बाबा की जाने गेले गाय के मांस से कि मधु मांस से हरिणिया। से ते बाबा दरवाजा पर छे स्वामी, बाबा के की पता गाय के मांस। चलो चलो, जल्दी से तलाश के चल जात रहबे। चलू। आ बाबा के भोजन करा देबे। ठीक छे, चलू। ठीक है, चलियो। हे हो दारा बारा मारा ना हो बाबू भैया, जाई मई गिरहत के करो अवन हो, हे हो भगत जय भैया जी हो। हे हो हला चलबा जाई रे हो बाबू भैया, हो जाई बईना आज बिना करो करने। हे हो हला चलबा जईना बाबू सो। ए हो दारा बारा, ए हो दारा बारा, बाबू भैया जाई मई रखी धागा के करो। अवने हो, ए हो दुनिया ना के भैया। लिख दे, लिख दे। ए ए, अरे बाप, ये की क्या है? हैं? हैं? ई की भए गेलै? हे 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 हे। हे हे हे। तोरा चमड़ा। हे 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 हे। तोरा चमार खा रहे रे। ए, ए हो बछरू छियै हम, बछरू छियै। हे मका ठुस दब हम। हट आ हिरे तोरा खा रहे रे। ए, एतना ड्राम में एते चमकै छै, बाढ़ै लए बाकिए छै। अरे अरे हे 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 तोरी चाम हे रे तोरी। हे चमर कट्टा है रे। हे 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 हे, तोरा खाए का नहीं लागे तोरे। हे रे हट धर कट्टा हट। हरिणिया। हाँ स्वामी। आप की करबो हरिणिया? आप इस पटना नगरी में कोई जुगती नहीं ला गई है। हरिणिया, एक बात कहै छी, अगर बात मान गेलिए तो बाबा को तुरंत भोजन करा दिहो। कौन बात स्वामी? अगर तू बात मान जेबहो तो बाबा अवश्य भोजन करा लेतो दरवाजा से। ए हे हमारे जे मर का हरिणिया, भोजन हे बा नहीं दे करियो। भोजन नहीं हो हरिणिया। हरिनिया। की कहलो हमरे मार भोजन करा दे? हरिनिया कलिया हमरे मार के भोजन करा दो कि अपना दरवाजा से संत बाबा भोजन क्या कर चल जेतो। स्वामी। हाँ हरिनिया। ऐसे भला हमरा मार भोजन करा दे। हरिनिया हरिदास के धर्म ही ने कहिए कि कोई नारी के बद्ध करके भोजन करा देने। सत्य कहले छिए हरिनिया, हमरा बद्ध कर दहो आ बाबा के भोजन करा दहो। स्वामी। हाँ हरिनिया। ऐ संसार में जय सती के पति नहीं है ओकरा ने दुनिया उदास। हरिनिया। जय नदी में नैया छे नैया के खेबैया नहीं, ऊ नैया नदी में कोई काम के नहीं स्वामी। हरिनिया तू बात का मान जा, तू उपमा मत दहो। तोरा कहे चाहे धर्म के बेला ये अगर भोजन नहीं करे तो संसार में कोई नाम नहीं लेता। कते जात के डोम संत क्या लेलकै संत के साथ, लेकिन बाबा का भोजन नहीं करे लके। स्वामी। हाँ हरिनिया। ए हमरे मार भोजन करा दा स्वामी ना। तू बात के मानने ले तैयार नहीं छो हरिनिया। तोरा बार बार कहै छिया कि हरिदास के ई धर्म में कहिए कि कोई नारी के बध करके भोजन करा देने उचित के काम नहीं होइए। किया करे छो पिताजी दुआ जी? बेटा तू ई बात बुझे के लायक नहीं छो। जा जा तू पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बेटा। हमरा दोनों प्राणी के वापस के बाद से बाबू हमरा बता दियो, हम चल जेबै खेले ले। बात के नहीं मानबो जानिए ले भोकी। हाँ बेटा अगर तू जाने ले चाहे छो त अपना दरवाजा पर जे संत अइले बेटा मधुमांस के भोजन मांगल कहिए। बेटा कहीं मधुमांस न मिलले तोरा माय के कहलिए हे हरिनिया हमरे मार के बाबा के भोजन करा दो। किया कु बोली बोले छो पिताजी पटनापुर नगरी में? किया बेटा तोरा कहै छियौ कि दोनों बाप मिल के मधुमांस बना के बाबा के भोजन करा दिहो, संसार में सत्य रह जेते। किया कु बोली बोले छो पिताजी? तू की कहे ले चाहे छो बेटा? पिताजी हमरे मार के बीर बाबा के भोजन करा दो। बेटा तू ई बात के लायक नहीं छो बाबू। जा जा तू खेली हो पटना नगर के बाल बच्चा के साथ है। ठीक है पिताजी। स्वामी ना। हाँ हरिनिया। ऐ संसार में पति से पहले सती चल जाइए आपन सुल्हो सिंगार ला के जाइए। हरिनिया अगर तू दोनों माँ पुत संसार में रह जब हो तो बेटा के शादी क्या ली हो, ऐ संसार में कमा के खई हो लेकिन नाम रह जेतो अमर भय जेतो हरिनिया। स्वामी। हाँ हरिनिया। ऐसे भला हमरे मार भोजन करा दे। तू बात के माने ले तैयार नहीं छो हरिनिया ने। स्वामी है। हाँ हमरा मार भोजन करा देबो, मन मानता त रही हो नहीं ते स्वामी। हे दोसर शादी क्या लिहो दोसर के घर लाइव ली। तोरा कहै छियै हरिनिया तू बात कही उल्टा पुल्टा बात मत कर, तू हमर बात के मान जा। स्वामी। हाँ हरिनिया। कुछ दिन में बेटा के शादी क्या दी हो, घर पुतो बसा दी हो। हमरा मार भोजन करा दे। हरिनिया ई काम हरिदास के संग न भा सकैये कि तोरा बंध करके बाबा के भोजन करा देवे। ऐ संसार के लोग कहते हैं कि हरिदास एहन आदमी संसार में कोई नहीं है कि नारी के बंध करके बाबा के भोजन करे लगे। हरिणिया। हाँ स्वामी। ई काम हमरा सक नहीं भए सकैये। स्वामी। हाँ हरिणिया। जब तोरा से नहीं भए सकैये हमरा वध स्वामी, हमरा से केना तोरा वध हेतै? हरिणिया सिर्फ तू आदेश दहो, हरिदास अपन जीवन के खुद को बध कर लेते। हरिणिया अगर तू आदेश देबहो कि बध कर ले तो हरिदास अपने शरीर के अपने से बध कर लेते। हरिणिया तो बात के मान जा हरिणिया, तू एक बेर आवाज लगा दो कि ठीक है तो हरिदास खुद के अपन जीवन बध कर लेते। स्वामी। हाँ हरिणिया। बेटा ई की केलकै? हरिणिया लागै छै बेटा के कहीं बाबा धर्मराज त नहीं चढ़ गेलो कपार पर। आरे बेटा रे। हरिणिया के यो तोरा नाला कौरे। आरे माती आलई तो आलंदा। हरिणिया रोना धोना बंद कर दो, नहीं तो बाबा जानते तो दरवाजा से चल देते। हरिणिया अरे बे हरिणिया तू बात के केना बोले छो? तू बात का मान जा हरिणिया, तू रोना धोना बंद कर दो, एहन काम तो नहीं करी हो। हरिणिया अगर बाबा जान जेतो माते आना लातऊ रे। आरे पाता नारे नागो आर मैं। हरिणिया क्या तू बात का माने छो? तारा बेटा कहूँ रे बे बेटा रे। हरिणिया तोरा कहै छै तू बात के केना माने छो? बेटा रे। तू बात का मान जा हरिणिया। आरे बेटा रा रे दे खाते रे। आरे पीला डराई। हैया रे बाला रे लगा बही रे तू तू लगा ए! हरिनिया कहिए कि कहा हूँ माँ मैं अनुभव अपना असत हरि भजन जगत सब सपना। हरिनिया मैया पार्वती से बाबा शंकर जी कहे छथिन कि हे उमा, यह जगत सारा सपना है, एक हरि का भजन ही सत्य है। हरिनिया अगर धर्म के काज में बेटा जाइए तो बहुत उचित के बात छिए। हरिनिया अले तू चिंता नहीं कर हरिनिया। के नाम बेटा के माँ के सामना में अगर तोरा बर्दाश्त न हो छा तो तू एतऽ से जा सकै छो हरिनिया। बोध करबा। हरिदास धर्म के चलते चाहे बेटा हो चाहे अपन जीवन हो, बद्ध करके बाबा के जरूर भोजन करा देते। हरिनिया तू तो से जा सकै छो, अगर तोरा बर्दाश्त नहीं छो तो तू जा सकै छो एकठिना से। लेकिन हरिदास आज अपन बेटा के बद्ध करके बाबा के भोजन करा देते। मालिक आ हरिदास इस संसार में धर्म के चलते अपने बेटा के बद्ध करके बाबा का भोजन करा देते। आगे तो हरे सु मरिया कहिला माय। हर के देवी जागा दम्मा भवानी के। हर के देवी जागा दम्मा भवानी माँ। सही है माता जी के हरिया के परसा सहाई। राखी है ना जरिया के मैया बेटा के गेहूं पर के राखी है किया हे मैया किया हे मैया राखी लिया हमारे पास नजर हो।